जय जोहार। खबर छत्तीसा म आगू बढ़बो अउ बात करबो कोरोना से जुड़े बड़े खबर के। छत्तीसगढ़ प्रदेश म लगातार कोरोना के संक्रमण बढ़त जावत हे। कोरोना के ग्राफ नीचे होए के नाम नइ लेवत हे। हर दिन सैकड़ों के संख्या म मरीज मिलत हे। एकर संगे संग प्रदेश म जेन एक्टिव मरीज मन के संख्या हे, तेन ह 2763 हो गए हे। एकर संगे संग बड़े खबर आवत हे कवर्धा कबीरधाम ले, जिहां एके परिवार के पांच सदस्य म कोरोना संक्रमण मिले हे। एकर संगे संग एके दिन म एक साथ 16 कोरोना संक्रमित मरीज मिले हे। त प्रदेश भर म कोरोना के ग्राफ लगातार बाढ़त जावत हे। प्रदेश भर म कोरोना संक्रमित मरीज मन के संख्या ह लगातार बाढ़त जात हे। रोज सैकड़ों के संख्या म प्रदेश भर म मरीज मिलत हे। अगर कल के बात करे जाए, 30 तारीख के, त प्रदेश म 256 मरीज नवा मिले रहिन हे कोरोना संक्रमित। त एकर साथ ही प्रदेश म कुल कोरोना संक्रमित मरीज मन के संख्या 8856 हो गए हे। वहीं एक्टिव केस के संख्या 2884 अउ 51 लोगन मन के कोरोना से अभी तक प्रदेश म मौत हो चुके हे। अब कोरोना के हॉटस्पॉट प्रदेश ही नहीं, पूरा देश भर कोरोना के हॉटस्पॉट बने हुए हे रायपुर हा। लगातार उहाँ कोरोना के एक तरीका से कहे जाए तो विस्फोट होवत हे अउ उहाँ के मरीज मन के संख्या ह 2763 हे। अउ वर्तमान म केवल रायपुर के अगर बात करे जाए तो सिर्फ रायपुर शहरी क्षेत्र के 1402 मरीज एक्टिव केस हवय। ए विषय म अधिक जानकारी बर हमर संग हमर डिजिटल रिपोर्टर तिलेश जुड़त हे। तिलेश, का अपडेट हे आप मन में? जी प्रकाश जी, 3-4 दिन पहिली जेन हे कवर्धा के जेन पंडरिया हवय, वो पंडरिया विकास खंड म लगभग 33 व्यक्ति मन ल कोरोना संक्रमित पाए गए रहिस हे। जिखर बाद वहाँ हड़कंप माच गए रहिस हे। अउ पूर्णतः पंडरिया म तो पूर्णतः लॉकडाउन कर दे गे। पर धीरे धीरे जेन हे अभी दूसर जेन विकास खंड हे पंडरिया के अलावा, वहाँ भी लगातार जेन कोरोना पीड़ित मन के संख्या हे वो दिन ब दिन बढ़त जात हे। जी। त ये जो लॉकडाउन अभी लगाए गए हे, तेकर का मतलब स्थिति हे? लोगन मन मानत हे, कैसे स्थिति चलत हे? लोगन मन ओकर पालन करत हे कि नहीं? प्रशासन के तरफ से कैसे ओमा रुख अपनाया जावत हे, तेकर बारे में कुछ जानकारी हे का? जी अमन जी, वैसे तो लॉकडाउन बर जेन व्यापारी संगठन हे स्थानीय, जैसे पंडरिया हे या सहसपुर लोहारा हे, वहाँ के व्यापारिक जेन संगठन हे, ओमन ह ये लॉकडाउन के समर्थन करत हे। अउ जेन अपन दुकान हे, वो टोटल बंद कर दिए हे। अउ लोगन मन भी अभी चाहे डर के मारे ही कहे जाए, लेकिन बाहिर जेन हे, ज्यादा नहीं निकलत हे। जी अमन जी। त प्रदेश म जेन 21 तारीख से लॉकडाउन लगाए गए रहिस हे, कहूँ-कहूँ 23 अउ 24 तारीख के भी लागू होइस हे, तेन ला 7 दिन बर लगाए गए रहिस, तेकर बाद एला बढ़ा के 6 अगस्त तक कर दिए गए, तेकर बाद भी कोरोना के जेन मामला हे, तेन रुके के नाम नहीं लेवत हे। त एमा काकर गलती माने जाए, प्रशासन के या आम लोगन, काकर गलती से अइसना ये लगातार वृद्धि होवत जात हे? जी, आपके कहना सही है कि लगातार हे जेन कोरोना जेन संक्रमण के जेन मामला हे, दिन ब दिन बढ़त जात हे, लेकिन एमा दोष न ही प्रशासन ला दिए जा सकत हे अउ न ही आम जनता हे ओला, काबर कि प्रशासन ह अपन काम करत हे, जेन हे अब पहली जेन रहिस हे प्रवासी आ रहिस हे, ओखर मन के टेस्टिंग होवत रहिस हे। अब जेन हे कम्युनिटी जेन हेवय समुदाय, वहाँ जितना ज्यादा संख्या म टेस्टिंग होही, वहाँ उतना ही ज्यादा कोरोना के टेस्ट पाया जाही। तो जेन हे, जी अमन जी। जी, ये तमाम जानकारी बर आप मन के बहुत-बहुत धन्यवाद। त अभी आप मन देखे हो, प्रदेश म लगातार कोरोना के जेन टेस्ट हे, तेला बढ़ाए जावत हे अउ बढ़त टेस्ट के संख्या के संगे संग कोरोना के पॉजिटिव मरीज मन के संख्या भी लगातार आगू आए हे। ए बीच कल एक बड़े बयान मुख्यमंत्री के आगू आए हे कि प्रदेश म प्रतिदिन 10,000 कोरोना टेस्ट करे के लक्ष्य ला लेके प्रदेश सरकार आगू बढ़त हे। अब देखे वाले बात ये होही कि जब प्रतिदिन 10,000 टेस्ट होही, त प्रदेश म कोरोना के का स्थिति बनही। अभी रुकत हन एक ठी छोटकन ब्रेक बर, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।